अग्गें बोलै कां। कोठे ते कोठड़ा, कोठे ते लामां तंदूर वे माहिया। सस्सी दे जाए खा गे नी, अम्मड़ी दे जाए दूर वे माहिया। दोस्तो, इस साढ़ी संस्कृति कन्नै लबालब एह् जेह्ड़ा गीत सुना करदे हे, गीता दे बोल ते थुआढ़ी समझ च आए। हून नारें दे मनै दियां गल्लां जेह्ड़ियां न, ओह् बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। इक नार बैठी दी ऐ, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं। जी, केह् नांऽ जी थुआढ़ा? नीलम रानी। नीलम जी। हां जी। पराना बेल्ला जिसलै दिक्खेआ जंदा हा, हां जी। ते जेह्ड़ियां नारां हां, ओह् जिसलै प्योका छड्डियै औंदियां ते सौह्रा घर गै अपनाई लैंदियां हियां। प्योके आह्ली साइड ध्यान घट्ट गै जंदा हा, जे जंदा बी ते घर आह्ले जान नेईं दिंदे। हां जी। अज्जै कल्लै आह्ले अगर कोठे पर तंदूर होऐ, भाएं घर जो मर्जी करै, नार दी जरूरत होऐ ते मैंटें च घर चुक्कियै त्रांबड़ी मेरे ख्याल च प्योके गै पुज्जी जंदी ऐ। हां जी। केह् फर्क मसूस करदी पराने ते अज्जकल दे जमाने च? धी भैन ही ना, अपने मां प्यो दे घर ही न, ते गरीब होंदे हे घर दे बिच, गरीब होंदे हे ते उ'नेंगी ना, गरीब दे होंदे घर, फिर उ'नेंगी बलाना, मां प्यो ने सौह्रियें बलाना, ते ओह् ना जिसलै बी दिल करदा हा ते चली जंदियां हां। हून ते सौह्रियें दे घर बी ऐ सब कुछ ते प्योकें दे घर बी ऐ सब कुछ, ते जिसलै बी उ'नेंगी सौह्रै बलाओ ना, ते उसलै गै हून ओह् सौह्रे दा जाने नांऽ लैंदियां, क्योंकि उ'नेंगी सब कुछ उ'नें उत्थै शैल खाने पीने मिली जंदा, लाने खाने मिली जंदा, प्यार चाहिदा उ'नें, प्यार मिली जंदा। ते धी भैन ऐ जेह्ड़ी, उ'नें प्योकी दी बी निट्ठ होंदी ऐ, उद्धर सौह्रियें दी बी निट्ठ होंदी ऐ। जी। हून दौनें बक्खी ओह् करदियां। बेटी कोई ऐसा संसार ऐ जेह्ड़ी भई बेटियां दोऐ घर चलाई सकदियां। ते बेटियां ते दोऐ घर चलांदियां, हां जी। पर पिच्छे बड़ा ध्यान रौंह्दा हा, पता नेईं की। ओह् पिच्छे ध्यान तां रौंह्दा हा ना, भई पिच्छे बी पैह्लें गरीब दी समस्या ही ना, ते पिच्छे तां ध्यान रौंह्दा हा। हां जी। पर गरीबी आह्ली साइड फिर बी मेरे ख्याल च बड़ा घट्ट ध्यान जंदा हा प्योकियें आह्ली साइड। हां जी। जिसलै घर छड्डेआ ते उसी छड्डेआ। हां जी। अज्जकल पैसे भामें दौनें साइड पर गै होन जां नूंहां अज्ज आपूं बी कमा दियां न, हां जी। नौकरी पेशा बी करा करदियां, हां जी। पर जे कोई चीज लेआङन, सौह्रियें आह्ली बक्खी ध्यान घट्ट होंदा, प्योकें आह्ली बक्खी ज्यादा होंदा। नेईं, ओह् समझदारें बास्तै होंदी ना, हून दौनें बक्खी होना चाहिदा ना। जे छड़ा प्योकियें गी लटांदे ते प्योकियें आह्ली बक्खी रक्खेआ ध्यान, ते फिर सौह्रियें कि'यां बनना ऐ? इक गल्ल पुच्छां, हां जी। जेह्ड़ी नूंह् थुआढ़ी ऐ, हां जी। अगर ओह् आखै भई में प्योकै कोई चीज लेइयै जाना, हां जी। मेरे ख्याल च मना च ते नेईं, नेईं, ओह् बिल्कुल निं होंदा। सगुआं में आपूं पाइयै दिन्नी, में आखेआ, "जो कुछ लैना लेई जाओ तुस।" में निं मना करदी, में सगुआं आपें पाई दिन्नी। ओह् मना करदी, "मम्मी, कुछ लैना, नेईं लैना," में आपें पाई दिन्नी। में आखेआ, "चलो।" सच्च बोलेओ, नेईं तां अज्ज ओह् बैठी दियां कोल, तुस पुच्छी सकदे। नेईं, में आपें आखनी, ओह् आखदी, "मम्मी जी, कुछ निं लैना।" में आखेआ, "नेईं, तुसें लैना कैं निं? असें उं'दे कोला बार-बार लैना, तूं केह्ड़े ब्हान्ने अस पर सस्सरियां आखदियां भई प्योकै जे ओह् लेआ होऐ ते ओह् सिरबंदी लेई लैंदियां, भई अपने घरा जा ते मुश्कल होई जंदा। नेईं, नेईं, अस ओह् निं सोचदे। एह् जिमींदार घरै, में जिन्ना कुछ थ्होंदा ते ओह् गरीब घर इ'यां लेई आए जिमींदार घरा, पर मुल्लै कुछ निं लैना। इ'यां दुद्ध, देहीं बगैरा सब कुछ आवा जा दा, ओह् लेई लैने अस। जे मुल्लै चीज लैनी, ओह् नेईं मंगी सकदे अस। मुल्लै चीज जेह्ड़ी, ओह् नेईं मंगदे। नेईं मंगदे। इक गल्ल होर ऐ। हां जी। हून ते लैन देन दी गल्लां बड़ी उप्पर तगर पुज्जी दियां। हां जी। पैह्ले कुड़ी ब्होंदी ही ते दाजै दे बिच ज्यादा शा ज्यादा दो चार भांडे, हां जी। ते जां खट्ट मंजा दिंदे हे लोकें गी। हां जी। अज्जकल ते बड़ा भाई ओह् टैलीविजन ते पता नेईं फ्रिज ते गड्डियां बी चला करदियां न। हां जी। दाज जेह्ड़ा ओह् बड्डा धन ऐ जां जेह्ड़ी अच्छी धी घरा दे बिच आई जा बगाने घरा दी, ओह् बड्डा धन ऐ? धी धन जेह्ड़ी अच्छी, जेह्ड़ी घर सम्हालने आह्ली होऐ, घर चलाने आह्ली होऐ। दाज दान दा केह्, जे धी भैन घर दी आए गेदी इज्जत मान निं करै ते चीज गी केह् करना? चीज फ्ही टुट्टी भज्जी जंदी। ते धी ओह् चाहिदी जेह्ड़ी आए गेदी सम्हालै, इज्जत मान करै, घरा दा करना ते दुनिया दा जच्च लैना। इक केईं बारी अस दिक्खने आं, पर कुछ नूंहां जिसलै घर औंदियां न, हां जी। अग्गें सस्सरियां बी दाड़े मारदियां, जीभ दंदे थल्लै निं रखदियां। हां जी। ते फिर नूंहां बी बड़ी चलाकी करदियां, जेह्ड़ा समान उ'नें आंदे दा होंदा, हां जी। ओह् पले पलाए दा पुत्तर औंगली कन्नै लांदियां, हां जी। ते बक्ख चु'ल्ला बालदियां, जेह्ड़ा पैक पिच्छुआं गै लेआंदे दा होंदा, ओह्दा बरका तौले पटोई जंदा। हां जी। उल्लै एह् पता लगदा भई पले पलाए दा पुत्तर जेह्ड़ा मेह्नत करियै बड्डा कीते दा, हां जी। ओह् बी बगाना होई जंदा। हां जी। ओह् पुत्तर दा जेह्ड़ा गल्ल होंदी ना, पुत्तरै हत्थ बी गल्ल होंदी ते मां हत्थ बी गल्ल होंदी ऐ। अगर मां बच्चें पर कंट्रोल रक्खै ना, भई असें एह् निं करना, रोक टोक बगानी धी गी करनी होऐ ना, ते धी भैन नेईं रेही सकदी ऐ। अगर धी भैन गी खु'ल्ल दित्ती होऐ ना, सब कुछ चौंके अंदर टकाए दा, लेआनियै टकाए दा, कुछ निं बिगड़ी सकदा। पर लग्गा दा घरैखियां बड़ी चढ़ी दियां नूंहां पर, अक्खां बी अंदर चली दियां। नेईं, नेईं, घरैखियां निं अस दिंदे, प्यार दिन्ने आं अस, प्यार घरैखी दिन्ने आं। अक्खां इ'यां अंदर आई निं जंदियां। ते ओह् फिर दिन्ने आं कि फिर ओह् बमारी कन्नै लग्गी गेइयां, हून केह् करचै, बमारी लग्गी। बमारी लग्गी एह्दी? हां जी। जां नूंह् बमारी लग्गी? नेईं, नूंह् निं, नूंह् मेरियां ते दो लेआंदियां, दोऐ स्वर्ग न। आखदे स्वर्ग तां लगदा, फिर तत्तड़ी जीभ अपनी दंदा थल्लै रवै। नेईं, जीभ अंदर थल्लै देनी, फिर टकोई जा ते फिर कुत्थै जाना?